यास्मान् विश्वदस्मयाम् नमस्ते अस्त्वायुधायानादाय तमे स्वाभ्यामृतेन परिदे धन्वनो हेतस्मान् दृढग्विश्वताम् धोयेषुतिकारे स्मृतेदम् नमस्ते भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय रुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः। नमो हिरण्यवाहवे देवान्यपदे नमो केभ्योपदे नमो किञ्चिराजीवदेवे नामपदे नमो विद्याधिनेन्द्राणां पदे नमो हरिकेशाय दीपिने नामपदे नमो भवस्कहेत्यै पदे नमो राजा द्राविणे नेत्राणां पदे नमो